खैरपुर मीरस मां सिंधियाना न्यूज़ नेटवर्क जे रिपोर्टर फ़हीम ज़ैदी मूजिब खैरपुर पुलिस ऐं ॾोहारियुनि विच में मुक़ाबले दौरान हिक ॾोहारी खे हथियारनि समेत गिरफ़्तार करे कब्ज़े मां फुर कयल मोटरसाइकिल हथ कई वई आहे। उन सिलसिले में शाह लतीफ़ टाउन थाणे जे SHO इनाम अली अब्बासी मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त ख़ुफ़िया इतलाउ मिलियो त पुराणे क़ौमी शाहराह ते ॾोहारियुनि जो टोलो ॾोह जे इरादे सां बीठल आहे। पुलिस जीअं ई पहुती त ॾोहारियुनि पुलिस खे ॾिसी फायरिंग शुरू करे ॾिनी, जंहिंखां पोइ पुलिस मुक़ाबले दौरान हिक ॾोहारी नवीद शर खे हथियारनि समेत गिरफ़्तार करे कब्ज़े मां फुर कयल मोटरसाइकिल हथ कई वई आहे, जॾहिं त ॿिया ॾोहारी फरार थी विया, जिन जी ॻोल्हा जारी आहे। जॾहिं त गिरफ़्तार कयल जवाबदार मथां मुख़्तलिफ़ थाणनि ते केतिरई केस दाख़िल आहिनि। SSP खैरपुर मीर रूअल ख़ान खोसो शाह लतीफ़ टाउन थाणे जे SHO इनाम अली अब्बासी ऐं संदसि टीम खे बहितरीन कारकर्दगी जो मुज़ाहिरो करण ते शाबाश, गुड सर्टिफिकेट ऐं नग़द इनाम जो ऐलान कयो।